हाय फ्रेंड, किनो टीच में स्वागत है। है फ्रेंड, मैथ की एग्ज़ाम सॉल्व करने के लिए टेबल आना बहुत ज़रूरी है। फ्रेंड, आज हम टेबल सीखेंगे 1 16 to 20 का टेबल आज हम बनाएंगे, सीखेंगे, रीडिंग करेंगे, प्रैक्टिस करेंगे। टेबल नंबर 16 to 20। फर्स्ट नंबर का टेबल है 16 का। 1 16 जा 61 जा 60, 62 जा 32, 63 जा 48, 63 जा 48, 64 जा 64, 65 जा 80, 66 जा 96, 67 जा 112, 68 जा 128, 69 जा सॉरी फ्रेंड यहाँ 144 चाहिए 144, 60 10 जा 160, 7 जा 17 1 जा 17, 72 जा 34, 73 जा 51, 74 जा 68, 17 5 जा 85, 76 जा 102, 77 जा 119, 17 8 जा 136, 79 जा 153, 17 10 जा 170, 18 1 जा 18, 82 जा 36, 18 3 जा 54, 18 4 जा 72, 18 5 जा 90, 18 6 जा 108, 18 7 जा 126, 18 8 जा 144, 18 9 जा 162, 18 10 जा 180, 19 जा 91 जा 19, 92 जा 38, 93 जा 57, 19 4 जा 76, 19 5 जा 95, 19 6 जा 140, 114, 19 7 जा 133, 19 8 जा 153, 19 9 जा 171, 19 10 जा 190, up 20, 21 जा 20, 22 जा 40, 23 जा 60, 24 जा 80, 25 जा 100, 26 जा 120, 27 जा 140, 28 जा 160, 29 जा 180, 20 10 जा 200। है फ्रेंड, आज हमने टेबल बनाए। टेबल है फ्रेंड, प्लीज चैनल को लाइक कीजिए, आज हमने शेयर कीजिए, प्रैक्टिस की, है फ्रेंड, एक्सरसाइज की। सब्सक्राइब कीजिए फ्रेंड, चैनल को सब्सक्राइब कीजिए फ्रेंड, चैनल को सब्सक्राइब कीजिए, अपने फ्रेंड को शेयर कीजिए फ्रेंड, प्लीज़ सब्सक्राइब टू फ्रेंड यूट्यूब चैनल।